देखी मेहरारू लो तिलक बियाह में गाड़ी गावेला वो दिन वो लोग के फ्री रहेला तब का हमने कहाँ गावता नहीं चाचा जौन हमने का माई बहन गा दिली सो सावन मास समझी काहे ना आइले हम माइक में कटहर के अधिकारी जी कटहर के कवा थरिया में हम मोड़िया सुखल दुकाना भूसौल में धरे गलती करनी है वो दिन के हो माइक छीनेला कोई नहीं प्रोग्राम हो हंसी मजाक चलेला के साउंड वाला भाई बैठल बड़े अच्छा पिठौरी के होगा दद्दी साउंड नाम है बता बुलाता नहीं लुटावन लुटावन भाई अरे भाई लुटावो 10 बरिस पहले के बात हो अच्छा का भइल इनका भाई के तिलक रहे तिलक हमार साटा को देले अच्छा जय भेंता जी हम माइक वाला रुआ ब्याह सबने के सड़हुआ ने नु बा हमारा दिलीप बाबा से गोनाई होता रहो अब जाने की 7 बजे चाचा हम आ गई नहीं आई हमारा सत्कार में लाग गेले तले इनकर भौजाई है कहत गए लुटाओ रो लंगड़ा ब्यास लंगड़ा ब्यास तबे सही का में लागल बड़े पंडित जी के फोन करी सत्यनारायण भाई का कथा 8 बजे 7:30 हो गई यहाँ के फोन कहनी हिरकी के पंडित जी का लगे अच्छा हेलो हाल भाई जीजी मैन बाबा जी बाबा गोल लगे चाहता नहीं बाबा आनंद रही लटपटा के बोलता नहीं बाबा का बात बा यहां लेट होता पूजा के आवत नहीं हमरो एने ठड़ा गइल बा बोल मरले में का हां बैल वाले एथी कराओ तो तोरी भाला हो तोरी हम कहने भाई तू खिसिया बड़ा हम जाता नहीं बाबा के निहोरा पति को के ले आवे अच्छा गए तो बाबा ठेहुन पर कपड़ा बहनले बड़े घिसिया दल बाबा भेंता जी अच्छा कने बाबा पंडित जी के मुंहे एको गो मंत्र होई तो तिलकवा हो जाए साउंड वाला भाई हमें चली आई मर्दवा करा 60 गो मेहरारू नेवता पर बोलौले 60 गो सढ़ुआइन त साढ़ू के सखी होई अच्छा सढ़ुआइन के सखी होई कहां अरे भाई। साली वाली बोलौले ले पूरा अब पंडित जी कहले कि हमर से भौया बैठल ना जब कुर्सी लागे लागे और गोड़ निमने बा हमर टूटले नहीं के दुगो कुर्सी लागल दू जना बैठ नहीं जा अब पंडित जी कहले कि गुड़वा मूर के 80 बरिस के पुरनिया पंडित जी कहले कि गुड़वा मूर के कुर्सिया पर धल ली जैसे गुड़वा मूर के कुर्सिया पर धइले अच्छा पुरनिया भइला पर देह हम के ठीक रहेला ने बाबा के जाने की छेनी हथौड़ी बहरी निकल जा छेनी हथौड़ी हां त तोपलन कहबा सलील बोलबो अब तस को मौगी हंसत देखले माटा नियर सु बोल छपरा के हो अच्छा हम जानी की आ तले ई करेगो साली आई रहे बल घिचनी कुमारी वो दिने जान गनी कितना होशियार उ साली बिया देखलस कि बाबा ला जाता रहे अब छते पर से जानते बानी साली कुंवार रहली से तो नीचे नहीं है सो छत पर रही है जे नहीं घूमी होने पे चैन कोइले रही लोग का वो गीत गावते छतवे पर से कैसे कि बाहर के सामान पंडित जी भीतरी ढुकाई पोथी निकाली काम आगे के बढ़ाई के कहला सहु एगो तो पंडित जी घाव लगल बा टेंशन न पड़बे करिए दादा रे हे ई के कहता भाई ऐसन गीत तो हम तिलक में सुन लही ना रोनी ना कि हमरे तो काम नहीं घबरा गो जे हम हाथ नीचे बढ़ावत रहे लो हाथवा बढ़ौले तले भर मुट्ठी भेटाई जी लो टोपी झापी ले हनी काम आगे के बढ़ाई अरे यारू और देखो तरह के देखले नहीं कन तो सभे थोड़े देखले रहे तो साली तेज रहे कहता कि अभी केहू देखले नहीं खे जोनी घाबराई पोथी निकाली काम आगे के बढ़ाई पंडित जी कहले कि तो इंजीनियर दिमाग के बुझा दिया के गावता के हो अरे लुटान भाई के साली हो तू हो बच्चा जय हो आशीर्वाद देता नहीं कि भरल सभा में लिहलू इज्जत बचाई एहू सलम हर बाछी तहरा भेटाई
पोथी आ कहले कि पढ़ रही शुद्ध शुद्ध अक्षर में बे चश्मे के लौके लगे पढ़ लिख के अपना काम आगे बढ़ जाए जल्दी सुना